तू? तेरा दिमाग खराब हो रहा है के? सवेरे पहले चार झाड़ू मार दी, ऑफिस में जाऊं अपने। नो कने। रे पंजा ना काट दूंगी, भीतरां बड़ जा उल्टी। तेरा दिमाग चल रहा है के माँ? यही ड्रेस लागे मेरी ऑफिस में, तो यही पहर के जाऊंगी। ड्रेस तो ठीक सै, ये हाथां में के पहरी है, अर यो मुंह पर छिक्का ला के के चाली, तन्ने कोई नहीं पोलियो पियांदा? तेरी सोच उड़े रहनी, मन्ने क्यां का पोलियो पीना है? मास्क लगा राख्या है धूल मिट्टी खातर। धूल मिट्टी ने तू खेत में जोड़ेगी जाके, खोदी काटेगी, मारा बकवास है। माँ, जब तन्ने आधी तो फालतू चीजां का ना बेरा, तू मत ना बोल्या कर बीच में, मेरा यो ए काम है। भैया, या री मैं। देखा, घोड़ी कुकर बाजी गए, डर जा, तन्ने मैं बताऊंगी। तू है ना, भीतरां मर ले। मैं जाऊंगी, मैं जाऊंगी, मेरा तू भीतरां ना मर ले, जा गई। तेरी खाल तार दूंगी मैं। आऊं मैं, उसने लिए। तू देख लिए, डट जा, तन्ने तो मैं बताऊंगी। लिया है भैया? हीरो या नहीं नजमा। दो पार्सल आ रहा के एक? हाँ, दोनों आ रहे हैं मैम। अच्छा, एक मेरा पार्सल काल भी आना, 500 के। आप के ले वे? ले, ओटीपी दूं। अरे, स्कैनर। लोगों की दुकान में जाके तंबाना गान लगे। ए माँ, क्यों बोलण लाग रही है? क्यों सांग काढ़े गली में? सांग मैं काढूं, तू काढ़े। तो रुपये दे के मंगवाया पार्सल, नू ना मंगवाया। अरे फ्री में। रुपये क्यों फूका? ढूंढना बसाना कोनी के? पार्सल मेरा है। मेरा खसम कमावे सै, मेरे खातर बैठे बाहर। खसम कमावे, तेरा खसम मेरा भी किमे लागे है बेटा? हाँ? फेर ब्याह दिया, ठा दिया, तो मेरा है सब किमे, तेरा क्या? कोनी, फौज में मन्ने भेज राख्या, पढ़ा लिखा के ने। तो भेज राख्या, तो कोख में रख अपने ने, क्यां ने ब्याह कर? आंटी, मैं तो पार्सल वाला हूँ। पार्सल वाला। ओ मेरे पार्सल, ओ मेरे पार्सल तो दे जा। जी दुनिया पार्सल। ओ मेरे पार्सल तो दे जा। तन्ने मैं दवाऊंगी पार्सल। चल घरां, चल। भेज दिया ना वो उल्टा। तू छोड़ ले मेरा हाथ। तू घरां चल। क्यां ते जाऊं, कोनी जाती। तमाशा ना बनाओ गाल में, चल घरां। ये वो ऑर्डर कैंसिल हो जाओगा तेरे चक्कर में। मेरा ना किसी से। तुम करो क्यों ऑर्डर? क्यों ना करे? किस चीज की कमी? तू घरां चल, अरे ना बोल मखा। चल। कोना जाऊं, उन्हें बुलाऊंगी दोबारा फोन करके ने। डट जा। तू न्यू कोन जांदी? ना जाऊं, मारन क्यों लाग रही सै? बेरा ना गवार की, ए माँ, डट तो जा। तेरे बेटे धोरे फोन करूंगी, जब बेरा लगेगा तन्ने तो बुढ़ंगड़ किते की। तू बेटा धोरे तू क्या करेगी? फोन तो आज मैं करूंगी। कह दूंगी संभाल ले इस रानी ने, मेरा बस की कोनी रही भाई। हाँ तो संभाल लेगा, हाँ। थारे भरोसे ना छोड़ कर जा रहा। किसे ने बुला के सामान मंगवा, खर्चा भेजा मेरा। हाँ? तू तो इब जाओगी। तमने किमे मंगवाना, मेरे पे मंगवा लिया करो। तू बाजे गाल में, तेरा शर्म कोनी रही, बेशरम है। मैं तो हूँ बेशरम, और नुए मंगवाऊंगी, तेरे पे रोक के जाओ तो रोक लिए। खाई भाई मैं तो तमने। आए, तमे तीन हो, कुण सी है तो सुधर जाओ। क्या हो गया? क्या हो गया? ये सेधे हैं तने, निराड़ंगा है, फिर भी तू गिटण लाग रही। धर दूंगी। आप तो हो रही है चटोरी, मन्ने और खुआवे है। खा ले बुड्ढी, स्वाद है, मजा आ जाएगा। ए, स्वाद तो रोटी, लासी, दही, घी, ये होवे, इनका के स्वाद, इन्हें तो निरा बीमारी है। ए माँ, रोटी बढ़िया नहीं लगती मन्ने, रेत लागे है रोटी ते। हाँ, तमने रोटी बढ़िया क्यों लागे थी? तमने कमाया तो कोनी है, ठाली बैठिया ना खाण ना आवे है। मैं तो नुए खाऊंगी, और मन्ने तो भूख लाग रही है, इनते पेट भरा है मेरा। मैं नुकू कोनी खावेगी, कुछ काम कर ले। के काम करूं? काम करण आली ने घर में काम का घाटा कोनी होंदा, पर तमने तो खाण ते अर उड़ाण ते मतलब है। फिर तू कर ले माँ काम, तन्ने दिखे है ते। आए, थारी धोक मारूंगी, थारी आरती तारूंगी, तमे क्या फूकण खातर ल्या राखी हो? मैं तो खाऊं, मन्ने भूख लाग रही है, मन्ने परेशान मत कर। अच्छा, तन्ने परेशान ना करो, तमे मन्ने परेशान करे जाओ। जा तू काम कर। मैं नुकू ये दुकाना की चीज छोड़ दे, नहीं मेरे तो बुरा कोनी, अम्मा ईशा धर दूंगी तेरे। मैं ना छोड़ू, क्या करेगी बुड्ढी? क्या करेगी? एक तो तू बोलना सीख ले। मेरे मारेगी के? मेरे मारेगी। बुड्ढी। तो तेरी माँ के सामने भी नहीं बोल्या करदी के? मेरी माँ तेरे जिसे लखण ना करा करती। तेरी माँ के सिखाए लखण तो तमे करण लाग रही, उसने लखण ए तो कोन दिया। रहण दे बुढ़िया, तेरी करतूत इसी है, म्हारे ते मत कह्या करे। ये छोड़, और जाकर रोटी बना ले। कुरकुरा दे मेरा। मैं नुकू चूल्हा में फूकूंगी ना। कुरकुरा। ओ गटन पे कुकर मरा है, फिर कहिए तू डॉक्टर के जाना, मैं बताऊंगी तने। टिकड़े बना ले जाके ने। टिकड़े? अरे माँ, पेट में दर्द हो गया मेरे। पेट दुखे है मेरा। अरे। इब लैटरिन में बड़ जिए, फिर बेड पे पसर जिए, मरे जाओ चाहे कोई भूखा। तीन बहू थी, तीनों है निकम्मी। क्या हो गया? ड्यूटी पे ना गई? दिमाग खराब करके धर रखा है, ड्यूटी पे जाण जोगी छोड़ी हूँ थमने मैं। तो मन्ने क्या कर दिया इबे? और कौन के करेगा? तेरी माँ ने कर दिया सब काम, तन्ने ना करया तो। ये बताओगी? बाहर लिकड़ते कह कह कह, तड़के पहला का काम हो जा है। सवेरे पहला दिमाग खराब कर दे, जाणे ना दी ड्यूटी पे, नू बोली भीतर जा, लत्ते बदल कै आ, फेर जाण दूंगी, ना जाण ना दूं। कह तो सही है माँ, के गलत कह है? हाँ, तेरी माँ तो के अड़ंगा पहर पहर के जा है। थारा हो लिया दिमाग खराब। गवारां ने किमे बेरा ना बाड़ी, तड़के पहला सिर पे चढ़न लाग जावेंगे। गवार तो तू है, इतनी पढ़ी लिखी हो के तन्ने ना बेरा के पहरना है। थमने बेरा है ना, थम थारी सोच अपने धोरे राखो। और अपनी माँ ने कह दिए जाता जाता, आज तो मैं डट गई हूँ, किमे कारणवश जे आज के बाद मेरे किसी भी काम में बाधा गेर दी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, नू मसळ दूंगी। किमे ना मसळेगी तू, ठीक है? तेरी माँ तो फोन करेगी, रोएगी। मैं क्यों रोऊंगी? रुआ दूं थारे सारे कुणबे ने। ए नू ही मेरे मारा है। क्यों मारे है रे? मैं मार भी सहूं, मैं कमा के भी ल्याऊं, घर का खर्चा भी चलाऊं। कौन कहे कमान की जरूरत है? मेरा जी कवे है। हाँ, बस तो अपने स्वाद में जा कमान। फिर कमाऊंगी मैं तो। एकला जना दसां ने खवा देगा के? वो मेरा काम है, तेरा कोनी। मेरा भी काम सै। तेरे बाप कै तै मांग के ल्यावां, हाँ। आगा आगा मेरे बाप के आगा हाथ फैलान की नौबत आओगी थारी। दिखण लाग रहे हैं मन्ने लक्षण तो। मन्ने बाहर कमाण जाण ना दो, और जो थम कमाओ हो उसमें कुछ बचे कोन्या। वो तेरा काम कोनी, तू ना टेंशन ले, घर मन्ने चलाना है। तन्ने जो चाहिए आड़े मिलेगा। मिलेगा, दिखण लाग रहा है मन्ने के मिलेगा। ना, ये ढंग के पहरने सीख ले। मैं तो ये पहर के जाऊंगी, मेरे गेला बकवास मत ना करे। चले जा, जा, दिमाग खराब कर रखा सारे कुणबे ने। पड़ोस चाचे, ताऊ, के थूकेंगे? के थूकेंगे? क्या बन्नो ले आए हैं? अपने घर ती सीमित रह लेंगे वे। अरे और भी जा, हाँ, वो नौकरी पे। कॉफी बना ला मेरे खातर, दिमाग खराब हो रहा है मेरा। हाँ, मैं पियाऊंगा तन्ने शिकंजी पे। जा जल्दी। कॉफी पहले ही ना। कित गई मेरी वा फाइल? सारा परेशान करे तू तो। देश के बहू कमा के ल्यावा। हे भगवान। हैरान पहरने सीखे हैं। गवारां के कुणबे कै फंस गई। मेरे बाप ने भी के आड़े ब्याहनी थी मैं। कड़ै गई, सारे टोह दी। सुणै है के? कड़ै मर गई राखी? हाँ यार, के बिजली पड़ गई, खाण भी ना देते ढंग तै। क्यूकर गो पाटड़ा की ढाल न्याड़ काढ काढ के देखे है। के है? के बात? सारी हाण यो ए काम सै के? सारा ढूंढ आया तन्ने। फिर मैं के किते घर छोड़ के भाजूं? छोड़ के भाज जाओ ना, तो कलेश कट जा। के मतलब? मतलब के? अपने शरीर कान देख ले, खा खा कै तन्ने किसा बना लिया, सारा शरीर की आधा कर ली। इब तू भी मन्ने टोकेगा के? खाण भी ना देवे। अरे ओ, ये सारा कटोरा ठा ल्याई, किसे ने भी ना खाई ये रोटी। फिर मैं के करूं? किसे ने ना खाई, मैं भी ना खाऊं, मन्ने तो भूख लाग रही है। तो कम से कम सब्जी रोटी गेल खाया करें, लुकिए पी लगी किसने भी। मन्ने रोटी अच्छी ना लागती, और चटपटी सब्जी बनवाई है मन्ने कह के। तो कम से कम नू देख ले, मन्ने अरे घाल दी सारे में झूठ है। ये शरीर कान देख ले, क्यों अपना नाश करण लाग रही है। इतना ध्यान खाण पे दे रही है ना, जो माँ काम बतावै उस पे भी दे लिया करे। इस घर की बहू सै। फिर मैं एकली ए हूँ और दो भी तो गड्डा है, वे कर लेंगी। तो वह भी तो तेरी ए बाहण है, वह कौन सी घाट है? फिर मेरी बाहण है, आप कर लेगी वे काम, मैं छोटी हूँ सारां में। तो फिर क्या हो गया, छोटी है तै, तन्ने सारां का ध्यान रखना चाहिए, सारां में छोटी है तू। मेरे साथ माथा मत मार, इतनी मेर आवे तो जा कर ले अपने आप, खाण भी ना देवे चैन। तो हम तो करां ए सां। अरे किन्ने छोड़ दे, ठीक है, कदे बिस्किट, कदे कुरकुरे, कदे किमे, कदे किमे। अरे तन्ने खाणा ए सै, तो माँ पे देसी घी का चूरमा बनवा के वो खा ले। फूक दे चूरमे ने, बिस्किट तो ध्यान आई, मेरा खाण का सामान खत्म हो रहा है, कद लेके आवेगा? मेरे तो कोना तेरे पूरे पाटते, ठीक सै। और तेरी माँ का लोग पूरे पाड़ेगा। एक बात बताऊं, दुकान का बिल देख जाके ने, 7000 रुपया तेरा सामान आ महीने का। फिर क्या हो गया, लुगाई ना हूँ तेरी, किसकी कमावे है? तो कमाऊं हूँ तो न्यू उड़ाओगी के? कम से कम खाण की चीज तो खा ले आदमी। मैं तो नुए खाऊं हूँ। फल फ्रूट ले ले। और अपने घरां भी खाया करती मैं। अपने घरां भी खा, उन्हें तो काढ दी धक्के दे कने। अरे मेरा माथा जड़ी गई। म्हारे घर के बारे में किमे मत कह, बता दी है। तू चला जा, मन्ने क्यां ती आया तू एड़े? मैं तो स्याणी न्यू कहूँ था, देख खाण से तू आग मंगा लिया कर मेरे पे, पर माँ के काम में हाथ बटा दिया कर। वा बूढ़ी लुगाई एकली दुखी होई रहे। मैं ना करूँ, चाहे बूढ़ी मर जा सुसरी रांड। कती ए शर्म कोना रत रत, नुआ ना देखती तू के बोल रहा, के नहीं बोलदी। तेरी माँ ने भी नुआ बोल्या करदी के तमें? मेरी माँ तेरी माँ जिसी ना है। अरे अच्छा, चल, चल, तो फिर दुकान पे लेके चलूंगा, चल, खाने की चीज लिया। चल। चल। घणी ए सारी चीज लाऊंगी। हाँ, फिर कहाँ देख, थोड़ा बहुत काम करवाना पड़ेगा माँ की गैल। काम ना बनता मेरे पे, पेट न्यारा दुखे, सिर न्यारा दुखे, भड़क लागी रे पायां में यार। आप मेरे तै चीज दवा दो ना, ठीक हो जाएगा। अच्छा तो चाल, पहला डॉक्टर के चाल, पहला तन्ने दवाई दवा दूँ, अर फिर तेरी बढ़िया बढ़िया मनपसंद ना चीज दवा दूँ। ना, पहला तो चीज दवाओगा, फिर होटल में खाणा खवाओगा, फिर डॉक्टर के चल लेंगे। तो रोटी तो तू खावै कोनी, ओड़े भी मैं पिज्जे बर्गर मांगेगी। फिर रोटी खाणी होती तो घरां ही ना खा लेती, पिज्जे बर्गर ही तो खाऊंगी। तू चल, वार मत कर। तो चल, तो फिर, चल मोटे। देख, सुन मेरी बात, काम में हाथ बटवाओगी ना, जो कहोगी ना वही ल्याके दे दूंगा। मैं ना कराऊं। चल तो ठीक सै, पर नू मुंह ना फुलाया कर, सारी हाण भुंडी लागै है। ओहो, यो बाछड़ा भीतर कोनी बांध्या के? के गोबर गेर के आओ के? तो और कौन गेरै? मैं गेरूं गोबर। बहू ने ला दिया कर किसे ने। कह्या ए कोनी है के? मैं मेरा सिर फोड़ फोड़ के न छिकली, फिर उनकै अकल कोनी आंदी, हैं? कह दे मेरी माँ गेर ले, नी नौकरनी ला ले। हमने तो कदे गोबर गेरया कोनी, म्हारे तो मेरी माँ गेरया करदी, आड़े भी तू ए गेर। अच्छा, दूध मलाई लप लप खा जा हैं, जब कोनी दिखा उनने गोबर गेरना है। तो फिर के करां, तू ए बता। करांगे, इनने तो हद पाड़ दी भाई। नू कोनी दिखे, एक बूढ़ी लुगाई पर चाल्या जा ना हाल्या जा, सारा दिन आड़े लागी रहे डांगरां में। ना बोले हम खेत में जावां, ना हम घेर में जावां, ना हम घर का करां। इस तै अच्छा तो एक नौकरानी ला लेंदे, काम तो करदी। ईब तो पानी सिर के ऊपर के जा लिया है, किमे न किमे राह घालना पड़ेगा इनका। ले तार ले इसने, और घाल ले, क्यों बोझ मरे है? रह गया था कि यो। बुढ़ापा में ये दिन देखने लिख राखे सैं, बता। मैं नू कहूँ, जब छोरे ने फोन करां फौज में, तो न्यू सोचूं हूँ, क्यों भड़क दी? अरे उसका दिमाग खराब सै, वो तो आंधी सीधी कर देगा इनने। कर तो देगा, वो तो ओड़े बैठ्या कर देगा फोन पे, फिर मैं बतांदी तो कोनी। ना उन्ने भड़कना दिए खामखा की। अरे ये घरां रहे दो जने, ये किमे कहंदे कोनी उनने, मैं सारा दिन काम करे जाऊं, न्यू कोनी कहवै, मेरी माँ काम करे तो हम बैठी क्यों रहो हो? अरे बेहूदी हो रही सैं, बालक के करें बता, सर फोड़ देंगे उनका। और तीनों एक घर में हूँ गाड दी आपां ने तो। न्यारे न्यारे गामां की होंदी तो कुणसी तो किसी लिकड़दी, ये तो एक सी हैं तीनों। ठीक कह दी तू, उस टाइम सोची कोनी मन्ने। मैं तीनों बाहण सैं, मिलजुल के रहेंगी, कुणबा बंध्या रह जाएगा। बाहण तो मिलजुल के रहे हैं, मैं दुश्मन हूँ, काम तो कोनी करदी। एक काम करूँ मैं, ये माने तो ठीक सै, प्यार तै समझा ले, ना तो इसके माँ बाप धोरे फोन करके उनने बुला ल्यां, हाँ, और फिर भी नहीं मानी तो पंचायत बुलाऊंगा मैं। यो एक काम करना पड़ेगा, बहुत हो लिया। के करां तो, कितने दिन गोडे चलेंगे अपने, कितने दिन काम करेगी तू? कर दे इसकी माँ धोरे फोन। मैं तड़के ही खेत में गया था, रोटी बनी भी नहीं पाऊंगी, बता, भूखा मरता आया हूँ। खा ले गुलगुले, यो आड़े का करके नै फेर जाके रोटी पाऊंगी। वो तो एक तो दुकान का मंगा के खा लेगी, एक किमे जी में होगा वो बना के खा लेगी, एक पार्सल मंगा लेगी। इनके तो ये काम रह गए, कुआं में पड़ो सासू, झेर में पड़ो सुसरा। एक बात सही, इसके माँ बाप ने ये संस्कार दिए हैं कि बाजार से चीज ल्या ल्या खुआई सै सारी उम्र। दिखने लाग रहे हैं स्याणा, कहने की के जरूरत है? रोटी कोनी खुआई इनने कदे? कुछ नहीं लखण दे रख्या भाई, सासरे में किस तरह रहा करें, सासू सुसरियां की सेवा करया करें, अक ना करया करें, इनने कोई होए कोनी। दुनिया के बहू कितनी कमावैं हैं दिन रात, सुबह के देख ले, तड़के 5 बजे खेत में ले गई, भरोटी ले आई। फिर उनके माँ बापां ने संस्कार दे रखे बढ़िया, करेंगी काम है। बेरा ना स्याणी, अपने कर्मां में कित धरी थी। और इसके बाप धोरे फोन करूंगा आज मैं। कर ले, कौन कौन मैं बीमार पड़ गई ना, खाट में घल गई ना, तो हमने तो कोई रोटड़ी सेक के देण आला कोनी। क्यों, ये तो पोवैं कोनी, ये तो बाहर की चीज मंगा लेंगे, खा लेंगे, तेरे टुकड़ियां ने दिहाड़े हो जाएंगे। या तो दिखे है। ठीक सै। ना, मैं फोन करूंगा, तू गोबर घाल ले, गेरा मैं बाछड़े ने भीतर ने बांध दूं हूँ। बांध द्या, खुआइए फिर मने। आई के लाइट, देख। कोई नहीं पतो। ईब देख। रहन दे, कोनी बस का सौदा आपके। इसा मिस्त्री बाका का नीचे पड़ ले, किते चिपके मर जाएगा। तो बिना लाइट कुकर आ जा? वो राजवीर के छोरे ने बुला लिया, वो जोड़ जाएगा। हम्बा जोड़ जाएगा वो। नहीं तो मैं आऊं, मैं जोड़ दूंगी। मन्ने जोड़ने कोनी आंदे। क्यों बुढ़ापा मेरी चूड़ी फुड़वावै सै? मैं नंगे तारां ने पकड़ लूं। ओहो, बाहर फेंक्या करता है, घरां भी लपेटन लग गया के? हम्बा, घणी ना बोले। एक तो लाइट ठीक करण लाग रहा हूँ। आप जोड़ूं सूं, उतर ले नीचे, किते पड़ जाएगा बुढ़ापे में। कोनी आंती। तीनों छोरियां ने ब्याह के किमे घणा नहीं रिफड़न लग गया सै? ये रिफड़ू तो गाए, तीनों छोरी ब्याह दी, तीनों छोरी सुखी, जेब भी खाली और मन भी सुखी। एक छोरी है, छोरी जिम्मेवारी थी के? मेरी कोई जिम्मेवारी कोनी बनती, मैं आप लगा जाऊंगी। उतर आओ, नीचे उतर आओ। घणी कड़ा लाग रहा है। उतर आ, मैं जोड़ दूंगी। तो जोड़ा रे, पहले जोड़ दे यार। दिखे ना भाला ना, किते चिपके मर जाएगा। उतर आ, थोड़ा बहुत सोच भी लिया कर, पैड़ा में दाऊ उतरिए, कदे लटा लट करदा आवे ने। आऊं हूँ, दिखा। आ जा। ये रांड भी ना टिकण दे। उतर आ, तेरी एकले की कोन जा रही, सबत गाम की जा रही है। अरे तो आऊं सूं। है अगली। कित ठीक हूँ यार, मेरे तो एक बात समझ में ना आती। दुनिया लेके जावे अपनी बहू ने जित उनकी ड्यूटी होवे। अर एक आप हो, मेरे तै कहते भी कोन्या के आ जा, मेरे धोरे रह ले याड़े। पर ना, आप तो उड़े सुख तै रहो हो, पर दुखी मैं हूँ याड़े। होवे के था, थारी माँ 24 घंटे पीछे लागी रहवे है, चैन तै दो रोटी भी ना खाण देती। एक बात बताओ, फौजी की लुगाई हूँ, ढंग तै ना रहूँ, गाम आले के कह देवेंगे कि देख, वो तो कहण नै फौजी की बहू है, इसी भूंडी तरियां रहवे है। देख, शर्म भी ना आती कहते होणे। होवे के था, मन्ने ना बेरा, जै इब की बार छुट्टी आओगा ना तो मन्ने अपनी गेल लेके जाओगा। रोज की रोज मन्ने सुणनी पड़े है। तू तो इतनी दूर जाके बैठा है उड़े कि मैं मंगवा लूँ ओढ़ण पहरण का, खाण पीण का, उसे में रोणा पड़ जावे है। मेरे खातर तो कमाता होगा, तू इन्ने भी तो देवे आधे रपिये। ये चाहे किम्मे करे, मैं इन तै कदे भी ना पूछती। मैं मेरे खर्चे में तै चाहे किम्मे मंगवाऊं, तेरी माँ ने क्यों दिक्कत होवे है? रोणा तो आवेगा जी, जब मेरी कोई ना सुणनिया होगा तो इस घर में। होगी मैं तो चुप, पर तेरी माँ ने समझा दिए, मेरे पे ना सुणी जावे, ना अपने घरां चली जाऊंगी। एक तो इन्हें नू सोचनी चाहिए, मेरी बहू है, एकली रहवे है, आदमी बाहर काम करे है, हमने भी समझनी चाहिए इसकी, पर ये ना समझते। ये तो नू और समझें, इसने तो कति बास देवे, वो तो है कोन्या घरां। हाँ, ठीक रह जाओगा, जब इन्हें समझा दोगे तो। ना मेरे तै भूंडा कोई नहीं होगा, बता दिए थारे तै। कित करो थम, मैं खुद तै फोन कर लूँ तो कर लूँ, थम तो करते ही कोनी। मन्ने भी बेरा है, थमने टाइम ना मिलता फोन करण का, फिर भी टाइम काढ लिया करो। ये तो बोलदे कोनी मेरे तै अच्छे तरीके तै, कम तै कम थारे तै बात करके थोड़ा सुकून तो मिल जावे है। ठीक है, ध्यान राखियो अपना। हाँ, मैं भी राखूंगी। ठीक है, समझा दियो। अरे ना रोती। ठीक है, खा लूंगी रोटी भी। माँ। भाई, अरे माँ ने तो पाछे देखिए, मन्ने दे दे किमे 2-2.5 हजार रुपये। 2-2.5 हजार रुपये? के करेगा? करूँगा के? ओ तेरी बोड़िया सारी हाण मुँह ना हटदा, उस खातर किमे खाण का ल्याणा, सारा सौदा खत्म हो रहा है उसका। तो भाई उसका ना भरा है। अरे नू क्यूकर बोल रहा है? अरे तू कमाण लाग रहा, उसमें पूरा ना पड़ता तेरा। अरे तो 7000 रुपये ले ली हूँ मैं, के हो है उसमें? दुनिया 5-5 हजार में घर चला रही है, तेरा 7000 में ना चल रहा है। तो 7000 में तो उसका 10 दिन का भी कोना आंदा खाण का। तो उसकी जीभ ने कटवा गेरया किते? हाँ, जीभ ने गेरया, करते भी ना बहू का। तो इसी बहू बसण देगी के? उजाड़ देगी सुसरा ने। अरे तू रुपये दे दे। तो रुपये पेड़ां लाग गए के? तोड़ तोड़ दे दूंगा। तू इतनी तनख्वाह लेण लाग रहा कि भाई खातर 5-7 हजार रुपये कोनी तेरे धोरे। थारे चटकारा खातर कोनी, घर चलाण खातर सै। तो घर चलाणा हम भी घर चलावां हां, वो सारा दिन दगड़ दगड़ काम करेगी, खाओगी तो। और के, कर लिया काम। हाँ, और तेरे आली की ढाल कोनी, गाड़ी की जिंसर लिकड़ जाएगी। अच्छा, और? नौकरी लाग रही है, घूमण कोन जांदी? फिर नौकरी लाग रही है तो घर का काम मेरे आली करे है। बेरा कितना करे है, पूरे दिन मुंडा बैठी चाउमीन, बर्गर, पिज्जा। तो किमे खांदी हो, वा ना करदी तो मैं करूँ हूँ। भरा है उसका, फिर तन्ने करना था, ब्याह क्यों करया? तो फिर क्या होगा, काम तो हो ना थारे घर का, कोई करदा हो। थारा घर का? और? ऐसा मानो थोड़ा घूम जाएगा। हाँ, नू कोनी बेरा। न्यारा न्यारा हो गया के? थारा म्हारा अकरार। तो न्यारा न्यारा कोनी तो दे दे ना रुपये। भिखारी। देख भाई, रुपये देने की बेशक टाल कर दे, भिखारी भी खुर कहने की जरूरत ना। ले, 500 ही है। और दोबारा ना मांगिए आगे। तो 500, ये इसमें तो आज आज का होगा उसका। बस जा। ठीक सै, फिर पकड़ लूंगा, छोड़ दूं तने। ओह, लेट होगी। राखी, एक ही तरह। हाँ। मेरा टिप्पन दे, जल्दी दे, मैं लेट होने लग रही हूँ। कौन सा टिप्पन? अरे, मेरी रोटी घल रही है जिसमें, ड्यूटी पे जाना, लेट होने लग रही हूँ, जल्दी दे। अच्छा, जो मैगी थी? हाँ, हाँ। मैगी तो मन्ने खा ली। तूने खा ली? पूरा। मन्ने के कहेगी? टिप्पन बना दे मेरा, इसने मेरी मैगी खा ली, जल्दी। तो मैं क्यों बना दूं? तेरी नौकर लाग रही हूँ के? अरे तो बना दे यार, तू बना देगी तो क्या हो जाएगा? मैं ना बनाऊं, तू अलग ना जाती काम पे, समझ गई? अलग ही जाऊं हूँ मैं काम पे, मैं और मेरा लोग इस घर में हम दो ही जने कमावां हां, तन्ने बेरा है? मेरा आदमी भी कमावे, बॉर्डर पे बैठा रहे दिन रात, ना उसका दिन का बेरा ना रात का। तू तो नहीं कमाती ना। तो वो तो कमावे है, घर ने रुपये भेजे है। राखी, जब तन्ने नू बेरा सवेरे पहला मेरा टिफिन पैक होकर धरया रहे, तू क्यों खाया करे यार? बेबे, मन्ने भूख लाग रही थी और मैं क्या करती? हाँ, टिप्पन ने बेरा ना के सो आ रही थी, उसमें मैगी थी, बता और बना ले, 2 मिनट का काम। अच्छा, तेरी तो जरा सी लागी, कह दी 2 मिनट का काम सै। तन्ने नू बेरा है, जब 2 मिनट भी लेट हो जाऊं ना, तो मैनेजर मेरे ऊपर टाट का पड़े है। या बना देगी और फिर। मैं क्यों बना दूंगी? नौकर ना लाग रही इस घर में। और तू सै के इस घर में, मन्ने नू बता दे। नौकर तू कोन्या, बहू तू कोन्या, काम तू ना करती। मैं तो बहू है सूं, तू अपने आप ने देख, क्यूकर हांडे जा। या ही बनाओगी। ए, मेरी बेबे तो किमे ना कह देगी। हाँ, तो मैं तो तेरी दुश्मन हूँ ना, मैं के हूँ तेरी बाहण, तू बना दे जे इतनी बेरा। तू मन्ने नू बता दे, तू के करना चाहवे इस घर में? पाड़ दुआड़े करवाओगी के? तू करवा। या के मेरे खाण ती लेके आवे, कुछ भी खाण ती ना लाती है, तो खाण ती लावे मेरे ते। तो भूखी है मरे जाओगे 24 घंटे, जो खाण ने दे दे तो वो तेरा अपना ना, हाँ। तेरी अपनी है नहीं। हाँ, लेके आया कर मेरे ती। माँ, मैं नू बताऊँ, 10 मिनट के भीतर मेरा टिप्पन तैयार नहीं होया ना, तो आज इस घर में राड़ हो जाएगी। या लाग री सै मिनिस्टर, इसका बना दो टिप्पन है। अम्बे, लाग रही हूँ मैं मिनिस्टर। इब लग तो मेरे गेल लड़्या करती, आज आखिरी में जूत बाज गया, हो के रहा है? टिप्पन पैक करके इस झोले में घाल दिए, 10 मिनट का टाइम है, ना इन सारियां ने बता दूंगी क्या हूँ मैं। बुआ। क्या बताओगी? अरे इसकी रोटी बनाओगी तो मेरी बनाओगी। मैं तो बना दूंगी, तमने खा लियो पर चुप हो जाओ, बाहर सुणन लाग रही हो। माँ, जे इन दोनों का बनाओगी ना, तो मेरा ही पास्ता बना दिए, मैं तो इनते छोटी हूँ और मेरी बात भी सुननी पड़ेगी तने। बेबे, तेरे पास्त्या का अर इन नाश्ते नुश्त्या का मन्ने बेरा कोनी, रोटी बना दूंगी, मेरी बुआ खा लियो, रोले ना करो। मैं ना खाऊं रोटी। रोले के मैं करूं, वा करके गई है, उसने कहा है, जितने में हिम्मत थी, उसके आगे तेरी बोलती भी ना पाटी। तू ये मन्ने कहे, तू ना होता मैं रुकू घणी ना बोले, तेरे मुंह ने तोड़ दूंगी। आइए, ये पैकेट मुंह पे मारूंगी। माँ बाप की तो कोनी मानी, मास्टरां धोरे तो गई थी, पढ़ी थी, उनने भी किमे सिखाया होगा, किसे की तो मान लेंदी। हाँ, मास्टर ने सिखाया है, अपना लंच पूरा करके घर आ जाया करो, खाली टिफिन मत लेकर जाया करो। उनने भी खाण का सिखाया था, बनाऊं रोटी, गेट लियो। ठीक है, बना दे। भाई कुलदीप, मैं तो तंग आ ली थारी बहुआं ते। चाहे तो आप अपणियां ने समझा ल्यो, नी मैं मरगी ने तो माँ नी पाओगी, तो हमने बहुत और भी आ जाएंगे थारे। माँ, तेरे ओड़ तो समझाई भी ना आगे। अरे, पहले तो ये मेरे गेल लड़्या करदी, फिर ये काम पर लड़्या करदी, इब ये आपसरी में लड़े हैं। मेरे तो समझ में कोनी आ रही, इनने तो चिड़ियाघर बना रख्या है। आपस में लड़न लगी। आपस में भी लड़े हैं, खाणे पर लड़ाई मचा ले हैं। वा एक के पार्सल कोनी समझदे, एक का खाणा कोनी समझदा। वा एक न्यारी है, धमकी जा, तेरे बेटे धोरे फोन कर दूंगी, तेरे बेटे धोरे फोन कर दूंगी। बेटा मेरे पे लाग रहा कि मेरी। अरे ससुर धोरे कै बार फोन कर दिया, आण जोगा कोनी होंदा, वो तो पांडा छुटा गया। और मारा गला एक बात है बाबू, सही नाम था वो। ईमानदार आदमी है, उन्हें बेरा है, झूठ सच कहनी पड़ेगी, रावा तो। हाँ, अरे एक सब तै मोटी गलती कर दी भाई तेरे बापू ने। तीनों है तो तम एक घर में गाड़ दिए, जो न्यारा न्यारा गामां की, न्यारी न्यारी। सबसे बड़ी गलती है माँ। तो बेटा, जब कौन था मैं, जब कौन था? ये ना सुने, अरे सोची तो नो थी माँ, तीनों एक बाण से आ घर में आगी तो हाँ। राजी राजी रहेगी। रह ली फिर। मन्ने के बेरा था, अब दिया घर बना दी। अलग अलग ब्याह जावा ना, तो तीन कंपनियां का सिस्टम आवा अलग अलग। फर्क था। बेरा पै जावा ना। भाई संजोग लिखे हो सबके अपने अपने। संजोग धक्के लिखे बाबू तने। हाँ, धक्के लिखे। तन्ना काटी रहन दे। बात सुन ले बाबू, मेरा पांडा छुटवा दे बस, मैं हो लिया हूँ इस रांड तै दुखी। भाई हम लग जाओ कि ते। के बात है, तू नुआ तो बढ़िया है, खाण दे खावेगी, ये भुंडी लग लगी। तो मन्ने तो उसके इशारे कदम पर भी चाल के देख लिया, अक वा सुधर जा। सारे तो इसके चट जा है, यो मांगदा भी रह जा है। हैं? तंग तो आपे आ लिया। मेरे का नहीं दिए भाई हजार, दिए। हमारी पेंशन ना हो, अभी घर में लाग जाए दोनों की। भाई, न्यू सोचूं थी, दोवां ने बुढ़ापा खातर वो के कागज सेमी जोड़ लेंदे, मार तू गिल्लो ही ला दे हो रे। मन्ने शर्म बाबू तो गई थी, मैं नौकरी ना करने दे बाबू इसने। कोई बात नहीं बेटा, देश की बहू नौकरी लग रही, आजकल तो सब जा के बिजली पड़ा है। ये देख ले, सर पर चढ़ के नाचा है, रोक ले भाई। तो भाई लालच सब न होया करे, और पढ़ाई लिखाई का के फायदा है फिर? आह, बहू बेटी घरां काम करया करे है, या बाहर जाके तो घणी बिगड़ गई, घणे खर्चे बध गए, सबके स्यामी बोलण लागी, नी शर्म करया करती थोड़ी बहुत है। लुगाई की कमाई में बरकत ना आ रहा माँ। सही कहो है मेरे बेटा। ठीक, आदमी कमाओ तो फिर चले। हाँ। अरे एक बार उस बिचले धोरे और फोन कर लिए, कदे उन्होंने कहा मेरी बहू काट दी करते हैं। वो के कहा था? वो आप वो तो खत्म से। वो तो मैं तनख्वाह के करा भाई? हैं? वो तनख्वाह तुमने के करना भाई? तुम कमाओ हो, मैं अपना कमाऊं बरतूं कि मेरे घर वाले के कह दूं, बताइए। हाँ, तो उसके पार्सल नहीं खत्म होते फिर। हाँ, तो खड़ी है ना, वो तो चौंक पड़ा, ओटीपी, ओटीपी। हाँ। ओ भाई, आज बात भैया। आज बात कर ले, अगर ढंग करे ठीक से, मैं इसके बाप ने बुला लूँ। मैं बोलना समझा दूँ, काजल ने मानना ठीक है, क्योंकि बड्डी वाह है। हाँ, पहले उसने समझा दो। बस, नहीं तो बुला के बाप ने बैठाओ तीन कर देन की छुट्टी। बस। बड़ली के कारण तो ये भी इसी हो रही है। मैं तो न्यू कहूँ ना मानन तो बढ़िया। बड़ली तो इन्नै नू कहेगी, कुआं में पड़ जा, क्यों पड़ै है? इनमें ध्यान दिमाग सै कोनी। तो बाण तो उन्ने की सै ना। बाण सै, भाई तो ये भी सै, ये कोनी नू करदे। मेरे बाबू ने मूसे की ढाल नी, जब तक देखी कोई नहीं। हाँ, मेरे पे टोटके मारोगे सारे। आपां नै कहेंगे, और किसने कहें? कौन कहता, मन्ने कह दो। हाँ, मेरा सिर फुड़वा दे, वे तो कहें इन पर कुआ दे, पागल कर दो मन्ने। ठीक सै, कर ले बात छोरा। मंदिर में इस कागज का के काम? खामखां मैं कितने फंसा ये शर्ट तन्ने धोई थी क्या? हैं? मन्ने ना धोई, मैं ना धोया करूँ लत्ते लाते। कौन धोगा फिर? मन्ने के बेरा कौन धोगा? इसके देख ले कॉलर पे मैल। तो सारे ही मैल है इसके, धोवे ना रही है शर्ट। तेरी माँ ने बताया जाकर ना चीज। अरे तो कौन धोगा? माँ धोगी कहीं पे? तेरी माँ ही धोगी और मैं क्यों धोऊंगी? क्यों? तेरे के हो गया, हाड़ पाट गया? हाड़ क्यों पाट्या? तो? काम करूं सारा दिन बाहर। परेशान करा है के ड्यूटी करा तो? उस दिन भी समझाई थी, बेशक छोड़ दे, घर का काम करना पड़ेगा। बात सुन, एक फोन मारूंगी मेरे बाप धोरै अर मिनटां में ले जागा। मन्ने मन्ने नहीं, मेरी दोनों बाहणां ने भी। न्यू देख लियो फिर, रंडापे में कटेगी सारी जिंदगी। अरे इसते बढ़िया साले रांडे ठीक सां। ये कौन सा तू काम करा है? मेरे ऊपर जोर दिखावे ना, बताण लाग रही हूँ मैं, किमे फर्क कोना पड़े मेरे। रोटी तम बनाओ ना, कपड़े तम धो ना, के ब्याह है यो? जो थारे पे हो ना, वो कर लो, मैं तो कुछ ना करूँ। तेरी वजह तै सारा नाश हो रहा घर का। मेरी वजह तै हो रहा है? तेरी वजह तै। तेरी माँ की वजह तै सारा नाश हो रहा है। जब वा क्याहें दिन की हो ना, तो कुछ भी ना हो ऐसा। सुन लेगी ना, तेरे झुंडा न पाड़ देगी। झुंडा न पाड़ देगी, जब मेरा माँ बाप बुला दिए ना अड़े, खड़ी खड़ी का गोली मार देंगे। जानू तेरे बाबू ने, जायज बात करेगा, नाजायज ना करे। जा, अपनी बेटी की मेर लेगा, जायज नाजायज तै कोई फर्क ना पड़ता उसके। मेर लेने वाले काम है के थारे? है क्यों ना? गलत के करया मन्ने? तू बड्डी है तीनों बाहणां में, और तन्ने देख देख के ना भाई खराब हो रही सै। वह खराब ना हो रही, खराब थम हो रहे हो सारा कुणबा। वो 6 महीने तक फौज में पड़ा है, उसका छुट्टी लेने का फर्ज नहीं बनता? आ जावे अपने घर कुणबे ने संभाल लेवे, उसकी बहू भी है। वो पार्क में घूमण कोन जा रहा, फौज में है, छुट्टी मिलेगी जब ब्याह होगा। बेरा मन्ने सारा। ना बनाया दे कि मैं हो। वही मेरा फौज में। अरे कोई ना, मैं बताऊंगा इब। तेरे बाप धोरै फोन मैं करूंगा। जा कर ले छिकमा, जो जी करे ना वो कर ले। बुलाऊंगा रे। बुला ले, मेरे के फर्क पड़े है फिर? क्या कहना थमने, क्या कह जागा? देखूंगा, तोड़े करूंगा। जा, जा। मैं तेरे सिर पर बिठा ली, जिंदगी हराम कर दी। अपनी पाड़ेगा बुरसट, मेरे के ना फेंक फेंक के के जा है। लेवे जब रोज दूसरे दिन मेरी छुट्टी करवा के धर देवे हैं। एसी भी कोन्या इस घर में, उड़े जाकर कम से कम ऑफिस में एसी में तो बैठ जाया करती। ठीक सै जी, कोई बात कोनी, हम आवां सां। इतनी सीरियस क्यूकर हो रही है? 1 घंटा हो गया तेरे टेलीफोन पर। के सीरियस हो रही हूँ? छोरियां ने तो सींगी माटी ठा रखी है। छोरियां ने सींगी माटी ठा रखी है? हाँ। के बात होगी? वा बडली सै, नौकरी लाग रही सै, उसने नौकरी का घमंड ना ना उड़दा नू कह सै। और वा एक छोटली सै, वा चट्टे पट्टे सारा दिन ले सै अर खावै सै, किते बर्गर, चाउमीन, पिज्जे। आज ती उनने जिक्र नहीं करया जी, लेकिन मन्ने तो कहानी बिगड़ती लागे सै। आप जाके ने एक बार संभाल के आओ जी। इसका मतलब छोरियां ने बढ़िया नाम रोशन कर रखा है। आप ही तो नू सोचां थे, ले सुथरी ढाल अपना बसाए बैठी हैं, हैं? हमने के बेरा अक यो बेगन हो रहा है। तो एक बात सुन ले फिर मेरी। हाँ, बताओ। मैं जाऊंगा उड़े। हाँ। और तू मेरे गेली चालिए। हाँ। उन छोरियां की मेर ना ले लिए, समझ गई? मैं क्यों मेर लूंगी? मैं तो आप तै पहले उनका धरण हो रही हूँ, मेरे तो ऐसा छो उठ रहा है। अरे, इसा बढ़िया परिवार, अर नोड़ा झांकी काढ रखी है। हाँ, जदे तो, और जब ऐसे बुरे आदमी होंदे, तो उनकी छोटी छोटी बातां ना बतावां, इतनी बड़ी कहानी हो ली सै, जद जाके जिक्र करया है उनने। सही मरोड़ी लगाइयो, कदे बेटियां के झोंक में हो जाओ। मैं तो किते बेटियां झोंक में हूँ ना, मन्ने भी शर्म आ जांदी है नी। के करां, इब ती तो नू सोचां थे ले भी अच्छी बच्चे अपना बसाए बैठी हैं, मौज मारे हैं छोरी, क्यां की चिंता फिकर कोन थी, या नई टेंशन और आके बैठ गई दिमाग में। किसका टेलीफोन था? बटेऊ का था? कौन था? सासू का था। सासू तो घणी भली लुगाई है वो। हाँ, घणी देवता लुगाई सै, उस बरगी तो लुगाई कोनी होनी। तो एक काम कर, तैयार हो। हूँ तो तैयार, के करूँ, मेरे को तो, मेरा तो जान तो चालना तो पड़ेगा। मेरा गोड्यां जी लिकड़े सै, चिंता हो रही सै मन्ने तो। तो मन्ने कोनी चिंता? के करां, मुश्किल हो गया तो। जांदी सौ मन्ने सुनावेंगे। उनने पहले नहीं बतानी थी अपने ताई। हाँ, तो उनने नू कोनी बताई, ले बालक सै भाई, बालक सै, बालक सै। उनने के न्यू बेरा था सींगी माटी ठाऊंगी ये भी ये। के करां? कोई ना, मैं रोटी ले दूँ क्या आपने? इतना रोटी खा रखी रोटी मैंने, तू लत्ते पहर ले, चल चलांगे। ठीक सै, जाओ। इस तरह काम हुआ, पाछे रोटी भावै है। देख ल्यो जी, हमनै तो कहण की जरूरत ए कोनी, थारे स्यामी ए खड़ी है। इसनै म्हारी वा बेइज्जती करा राखी है गाम में, हमें मुंह दिखाण जोगे कोनी। पंचायत्यां में जाया करता तेरा चौधरी, फेर इब कौन बुलावै था? म्हारे घर के मामले कोनी सुलझदे, बोलण जोगे कोनी छोड़्या हमें इसनै। माँ, इसी किसी की इज्जत होगी थारी, जो मन्नै 2 साल माँ कै तार दी? इतने साल की इज्जत नू कोन्या उतरया करै, या मैं खुद में खोट होगा। देख लो मम्मी, थम बैठे हो, या भी शर्म नहीं इसकै। चटर चटर लाग रही बोलण। अच्छा, थम के सोचो हो, मेरे माँ बाप आगे तो मैं कुछ बोलूं कोन्या? अपनी सही गलत की बात तो धरूंगी। माँ, जो मन्नै गलत लागे वा बात मैं बोलूंगी। इसे बात का तोड़ करण खातर तेरे घर के बुला राखे आज। ना इसके सर पर पल्ला, ना कोई चुन्नी, इसका पैराना देख ल्यो। इनके घरक्यां नै दिखा, देख ल्यो, आज तो थारा कुछ स्यामी हो रहा सब किमे। अरे तेरे तै ये संस्कार दे के भेजी थी तै, अक म्हारा नू नाम रोशन करिए तै। बाबू, कमी के है इस चीज में? और के कमी होगी? गाम गाम में कोनी, शहर में भी कोन जाण जोगे छोड़ राखे, न्यू जावै या ड्यूटी पे। रुक जा ना। क्यों? इस घर की बहू सै तै, छोरी कोनी। तो बाबू, मन्नै तो कदे ना कही मैं इस घर की छोरी हूँ। आजकल सारी बहू नुए जावै है। जम्मा नीची नाड़ करवा दी तन्नै म्हारी। चौधरण, इसकी के कहूँ, तेरी कोई सी भी घाट कोनी, इसके तो पार्सल कोनी मुकदे, अर इसका खाणा बेरा नी कड़ै हजम हो इतना इसका। देख क्यूकर जळण लाग रही है, म्हारी तीनवां खातर तो। इनमें बड्डी है तू, अर तन्नै जो करया है ना, वो गलत है। मेरे क्यों मारण लाग रही है? फिर बोल रहा है। सब तै बड्डी थी तू, अर तन्नै सारा घर सामणा था। तू आडी चालेगी तो ये तो आपे चालणी थी। तन्नै शर्म नहीं आई अपणे बाप की पगड़ी उछालती आणी? माँ, इसके क्यों मारण लाग रही है? गलती तो इसकी है। इसकी किसकी? किसकी? मेरे तै उम्र में बड्डी, उम्र में बड्डी, अर मेरे तै पहले या माँ है तेरी, या माँ है। माँ, इसके क्यों मारे है? सारी नाश की जड़ या बुड्ढी है। अरे चुप, नहीं तो लत में तै जबान काढ ल्यूंगी। न्यू ना सोचिए, अरे लेण आई हूँ थमनै। आगी बात समझ में? ये घणी बोलण लाग रही, आज तै काल होगी। अर चौधरण, मैं न्यू कहूँ हूँ, इन्नै चाहे गाड़ दियो, जिंदा मार दो, हम नहीं बोलांगे। अर सुणो, ये थमनै मार भी देंगे ना, तो हम ये नहीं पूछांगे अक म्हारी छोरी कित गई। गाम के रूख देखण नै भी तरसोगी, यो घर सै ना तो वो घर सै, नहीं तो मेरे घर में पैड़ ना धर दियो। चौधरण, कोई बात नहीं, बालक सैं, समझ जाएंगी। ये बालक थोड़ी हैं, ये तो म्हारी माँ बणन हो रही है, हम इनके माँ बाप कोनी। ठीक सै, खून पी राख्या इननै। अर सुणो, इन्नै काढो इस घर तै। मैं उस घर का तो ताला मार के आ रही हूँ, मैं उस घर का तो ताला मार के आ रही हूँ, अर इस घर तै और काढो इन्नै। आड़ै राखण की कोई जरूरत नहीं है। ना जी, इब न्यू तो ना करो, बालक सैं, मान जाएंगी। इब तो हमने इतना कोई है कहा। माँ। माँ, माफ कर दे ना। ना, मैं कोनी माफ करूं। माफी मांगणी है ना तो उनतै मांगो, जिनका थमनै इतना दिमाग खराब करके धर राख्या है, जिनका घर उजाड़न हो रही हो। माँ, इस घर तै लिकड़ के तो म्हारा कोई घर ए कोन्या, फिर कित जावांगे हम? मैं जी, थम कहोगे ना, मैं नौकरी भी छोड़ दूंगी, मैं कुछ कोन्या करूं। अरे इब ना हम उल्टे बोलां, अर जुकर तू कहोगी ना माँ, न्यूए रह लेंगे, बस एक बार माफ कर दे हमने। ठीक है तो बेटी, मन्नै तो माफ ए कर राखी। हाँ, ठीक है तो बेटी। इतनी जल्दी ना करो जी, इनकी शक्लां पर ना जाओ, फिर भी सोच ल्यो। जी, फिर भी बालक हैं, अर हो जाया करै बालकां पै गलती। मैं जल्लाद थोड़ी नी हूँ, फिर भी इनकी माँ हूँ, माफ तो करनी। दो दो चार चार टेक दे बे, इन्ने घर क्या रहे हैं। अरे थोड़ी कह ली, अकल लागेगी ना, तो इतना में लाग जाएगी। ठीक है, जब बेहतर है, पाटा हूँ। तो जाओ बेटा, जाओ। और इनका लठ मारूं के? कोई नहीं, कोई नहीं। चाय पानी बना ले भीतर में होके। बैठ जाओ तुम सब, कोई बात नहीं। समझाणा चाहिए जी, बालक, सिर पर ना चढ़ाओ इन्नै। बतेरी समझाया करदे जी, आपकी ढाल तो मन्नै कदे सुणाई कोनी, सुण लिया करदी मैं। फिर मैं न्यू सोच्या मान जाएंगी, मान जाएंगी, फिर जाए तो बुलाए थे। मेरी तो जाम्योड़ी है ये, मन्नै तो बेरा है किस बेला काबू में आऊंगी। कोई समझा के लिया था मैं। हाँ, कोई नहीं, कोई नहीं। खूब धमकाणी है। मान गई आज, ठीक है। अर चलो चाय पानी पी। नहीं, चाय कोनी पीवां, वार हो गई। वार हो रही है। बंद पड़्या है। इब हमें रामा किसी नहीं, राम राम। राम राम जी। दाव बसाइयो जी अपणा, सुथरी ढाल रहियो। कोई नहीं, राम राम जी। राम राम जी, राम राम।